হ্যালো দেয়া, এখন মিড নাইট 5টা বাজে। এখানে 7টার সময় সকাল হয় আর কি, ভোর সকাল, শেষ রাত যাকে বলে। मेरी सांसों में बसाया है तेरा ही एक नाम, तेरी याद हम करे सुबह शाम, तेरी याद हम करे सुबह शाम, तू मेरा दिन में रातों में, खामोशी में बातों में, बादल के हाथों में भेजूं तुझको ये पैगाम, तेरी याद हम करे सुबह शाम। কিছুক্ষণের মধ্যেই সকাল হবে। সবাই ভালো থাকবেন। লাভ ইউ।